आपन मिट्टी आपन भाषा में रुआ सबके स्वागत अटे। आज रुआ के हम एगो प्रसिद्ध जगह पर लेके आइल बनी, जहाँ के रुआ के वीडियो हम देखावे जा रहल बनी, जौन की हनुमान किला मंदिर गाय घाट में बटुए, जौन की बक्सर जिला में पड़ेला। बरमेश्वर नाथ ब्रह्मपुर मंदिर से महज मान के चली कि 7 किलोमीटर के दूरी पर ई मंदिर बटुए। ई अपना क्षेत्र में गौरव के प्रसिद्ध हासिल किले बटुए। ई मंदिर के रुआ के प्रांगण में भी दिखाई ई धरीचंद दास जी महाराज जी के निर्माण कर रहे। ये गुम्बज देख रहा बनी, बहुत दिन पुराना गुम्बज है, लेकिन आज भी वही तरह नया दिख रहा बा। रुआ कहने सामने दिखा रहा बनी ये गंगा जी है, ये जो कि बहुत वर्षों पहले गंगा जी जैसे सामने से बहत रही हम। वह सोच के एजा धरीचंद दास जी महाराज एजा मंदिर के निर्माण करौनी, जो कि गाय घाट में ये मंदिर बटुए। ये मंदिर के विशेषता बटुए देख रहा बनी, बहुत विशेषता एक चर्चित बटुए, बहुत ही चर्चा में रहे वाला जगह है। देख रहा बनी ई गंगा जी बहुत वर्षों पहले जे गंगा जी बहत रही है। आई रुआ के ले आ चल बनी एगो 9 मन के जौन घंटा बटुए उ रुआ के दिखावे जा रहा में। देखी ई 9 मन के घंटा हटुए जौन की बाजेला तो 5 किलोमीटर के दूर तक ले एकर ध्वनि एकर आवाज़ सुनाई देला। जब सुबह में जब घंटा बाजे लगेला तो 5 किलोमीटर दूर तक ले एकर आवाज़ सुनाई देवे लगेला। ई 9 मन के घंटा हटुए। अब सोच ली कि ओ जमाना में कैसे एकरा के लावल गईल हुई, कैसे एकरा के राखल गईल हुई। देख रहा बनी एकर जौन की लोरकी बा, जौन की बाजे वाला, ओकरो ओजन कम नहीं है। ई देखा रहा बनी रुआ के एजा महीना में 2 बार हर कीर्तन के आयोजन होया जाला, जौन की देखी हर कीर्तन स्थल स्पेशल एजा बनावल गईल। हर कीर्तन स्थल जौन की हर कीर्तन गावे खातिर एजा बनावल गईल। देखिए एक व्यवस्था कुल गईल पंखा उंखा के। ई देख रहा बनी मंदिर के प्रांगण हटुए। रुआ के दिखावे जा रहा हनुमान जी के मूर्ति से भी दर्शन कराई। देखी हनुमान जी के मूर्ति दिखाई दिल बानी, हनुमान जी की मूर्ति हो। आ पीछे में रुआ एगो मूर्ति देख रहा बानी, जौन की फोटो देख रहा बानी, उहे धरीचंद दास जी महाराज जी के फोटो हटुए, जे कि ए मंदिर के निर्माण करौनी, ए घंटा के लिए आके लगौनी। ओ टाइम में देखी धरीचंद दास जी महाराज जी के कार्य फोटो दिखाई दे रहा बा पीछे में। बहुत ही सुंदर एकदम वाटिका देख रहा बनी, गुम्बज के बनावल गईल बा खूब सुंदर से। एजा एकदम नाक्सीकरण से एकरा के सुंदर तरीका से बनावल गईल बा, जौन की बगीचा उगीचा भी लगावल बा, आम के भी पेड़ बाटे। ई घंटा के रुआ के बारे में बतेबे कैनी है कि 9 मन के घंटा हटुए, जौन की अपना में बहुत प्रसिद्ध और मिसाल कामयाब ई मिसाल अपना क्षेत्र में एगो जगह बना के बटुए घंटा। और रुआ के बहरी से दिखा रहा बनी ओ जगह पर हम खड़ा बानी, जहाँ की बचपन में हमनी के मेला देखे खातिर जरूर आवत रहनी के, या ददरी और खिचड़ी के मेला ओ तरह के लागत रहल। ये देख ली गुम्बज एकदम शान से एकदम खड़ा बटुए। एजा मेला लागत रहल ददरी और खिचड़ी के इतना भीड़ होत रहे कि हमनी के भुतला जात रहनी का, भुला जात रहनी का, खोजे के लागत रहन आदमी। बस ए वीडियो में एजे तक ले ए वीडियो के शेयर करी, कमेंट करी, लाइक करी। अगर अच्छा लगे तो बार बार शेयर करी। अगर ए मंदिर के और कुछ बारे में जानल चाहतानी तो वह कमेंट्स बॉक्स में ज़रूर लिखी और बोली कि ए मंदिर के बारे में और विस्तार पूर्वक से रुआ बताई। तो रुआ कमेंट बॉक्स में ज़रूर लिखी। हमारा यूट्यूब चैनल पर आपन मिट्टी आपन भाषा सर्च करके रुआ निकाल के हमारे चैनल के हर एक वीडियो के देख सकिना। धन्यवाद।